प्रणाम मित्रगण। दुख, तकलीफ, पीड़ा, अपमान और तिरस्कार, ये जौन शब्द हवे खाली शब्द नहीं हवे। ये शब्द के व्यक्ति अपने जीवन में एक न एक बार जरूर जिएला, चाहे वो कितना भी पद प्रतिष्ठा वाला व्यक्ति हो या फिर घर में रहे वाला सामान्य व्यक्ति, चाहे कितना भी सुखी होखे, चाहे बहुत ही परेशानी उठावे वाला व्यक्ति। ये सब चीज़ें से सबके गुजरे के जरूर पड़ेला। वो समय का होला कि केहू उबर जाला, केहू टूट जाला। तो जे टूट जाला ते कि अपने अंदर से अपन सब कुछ खत्म नहीं करे के चाही। काहे कि दुख और पीड़ा तकलीफ सबके ऊपर होला। कभी कभी तिरस्कार भी व्यक्ति के बहुत तोड़ देला। तिरस्कार इतना हद तक तोड़ देला कि व्यक्ति खुद से ही टूट जाला और स्वयं के ही अपन नुकसान पहुंचा देला कौनो न कौनो प्रकार से। तो ये चीज़ से बिल्कुल भी हम प्रार्थना करत बाटे कि अगर केहू के भी ऐसन कोनो भी परेशानी है तो इसे निकलने का प्रयास करे के चाही, इनमें फंसले का प्रयास नहीं करे के चाही। काहे कि दुनिया में दुख और तकलीफ अगर जे आपके देत बाटे तो वो दुख और तकलीफ देवे करती ही ऐसा प्रयत्न करेला कि आपके दुख और तकलीफ होखे। तिरस्कार व्यक्ति जान के करेला, गलती से कभी भी केहू का तिरस्कार नहीं होला। तिरस्कार एकदम सोचल समझल साजिश होला। केहू के कइल जाला व्यवहार अगर तिरस्कृत रूप से तो तिरस्कार जान के कइल जाला। तो व्यक्ति के एमे अपन जौन सकारात्मकता है ओके नहीं छोड़े के चाही, सकारात्मक बने के चाही और अपने वो दुख तकलीफ पीड़ा से उबरे के चाही। और अगर तिरस्कार भइल है तो तिरस्कार से ऊपर उठे के चाही, उमे खोए के नहीं चाही।